नमस्ते प्रणाम। हम भोजपुरी गायक विशाल पांडेराज और मीडिया बीएफसी न्यूज़ से बीएफसी न्यूज़ में आप सबके स्वागत बा। जितना भी भोजपुरी के देखे वाला श्रोता बाणे, समझे वाला बाणे, सुने वाला बाणे, सब कुछ से हम बतावल चाहतनी कि भोजपुरी में अभी एगो टुनटुन यादव के गाना आइल बा, ऑर्केस्ट्रा सॉन्ग रात भर नचाइम रे डिम्पाला बा, मरद हई रंगबाज। उह गाना के लेके काफ़ी विवाद हो रहल बा। कुछ छोटे छोटे कलाकार टुनटुन यादव के ऊपर गाना गावता रहे। समर गौतम से भी उह टुनटुन के गाना के रोस्ट करता रहे। टुनटुन फिर गाना मतलब समर गौतम पर गईले हैं। तो हम श्रोता से बतावल चाहतनी, जितना भी मीडिया भाई बंधु बाणे, चाहे जे भी यूट्यूबर बा भाई लोग, सब अपन अपन रोटी सेके खातिर अपन अपन चेहरा चमकावे खातिर कंट्रोवर्सी में आवता। जौन टुनटुन यादव के गाना आई रहे, कोनो गाना खराब ना रहे, बाकी ओकरा के लोग आता ना कंट्रोवर्सी क के जतिवाद विवाद बना देतन। हमार तो मन करता कुछ अश्लील बोले के, बाकी हम मीडिया के यूट्यूब चैनल पे बानी, ये से कुछ अश्लील नहीं बोल सकत ना। तो हम मैं जना के रिलाई करते सार लोग अपन अपन चेहरा अपन अपन रोटी चमकावे खातिर केहू के नीचा देखावता रहो, जनता में विवाद जतिवाद करता रहो, तो ई कम से कम सुधार कर लो। अरे यार, भोजपुरी हमनी के बहुत आगे बढ़ रहल बिया, ठीक बा, भोजपुरी के सपोर्ट कर लो। अश्लील विवाद जतिवाद क के काल जी बोलो, कलकार के कुछ ना होई। कलकार देखो जतिवादे विवादे मतलब लंद फंद गाना गा के आज फॉर्च्यूनर स्कॉर्पियो बुलेट पे घूमता, दिल्ली पटना आरा फ्लाइट लेके, फ्लाइट से घूमता, फ्लाइट लेके रहता। हम तू झगड़ा करतनी जा मड़ई के घर में, पलटीना पे घूमतनी जा, दिन भर 300 रुपये 400 रुपये खातिर मजूरी करतनी जा। तो सुधार करी जा। हमारा नेक्स्ट वीडियो तक मिली, तब तक जय भोजपुरी।